स्थिति रायपुर में का हो गे? चार-चार बार गोली चल गे। यहाँ व्यापारी मन ला, उद्योगपति मन ला, ठेकेदार मन काम नहीं कर सकत हे। प्रोटेक्शन मनी दे, तब काम होही। आज रायपुर राजधानी में एक आदिवासी लइका के, जवान लड़का के अपराध अतके कि वो पता पूछ दिस, नशाबाजी अतेक हो गे, वो नशेड़ी मन वो नौजवान लइका मन ला पीट-पीट के मार डरे। गौरेला पेंड्रा म का होइस? भरे बाजार में दिन दहाड़े महिला के बाजार में गला रेत दिए जात हे, कोई गिरफ्तारी नहीं, कोई पकड़ में नहीं। ये काबर होत हे? ये मंत्री मन के संरक्षण हे, तेकर कारण से होत हे। रायगढ़ में 18-18 आदमी सुंदरगढ़ में, उड़ीसा में जाके गोलीबारी करत हे। काबर करत हे? काबर के मंत्री के संरक्षण हे, पूर्व विधायक के लइका हे, मंत्री के संरक्षण हे, अउ ओकर कारण से एकर के साहस, दुस्साहस अतका बढ़ गे हे कि कोई चिंता नहीं हे कानून के, अउ ओकर कारण से लगातार हत्या बलात्कार होत हे। हमर दुरुग में गाय के मुड़ी काट के रख दिस, आज तक के अपराधी नहीं पकड़े गे। जैतखाम काट दिए गिस, अपराधी पकड़े नहीं गे। बिहार के तीन मजदूर ला ला के गिरफ्तार करत हे। त ते सांप्रदायिक सौहार्द ला बिगाड़े के काम करत हस, आदिवासी मन ला जेल में ठूसे के काम करत हस। आदिवासी वर्ग में नाराजगी हे, महिला मन में नाराजगी हे, चेन स्नेचिंग होत हे, गला रेते जात हे, उद्योग व्यापार, व्यापारी मन डरे हुए, आम जनता डरे हुए। ये सरकार केवल लूटे खसोटे में लगे हे अउ ओकरे कारण से अपराध बढ़े हे। तरीके से सरकार पर अनर्गल आरोप लगाए जा रहे थे फर्जी एफआईआर के। मैंने पूछा उनसे कि आप किस तरीके से मुझसे फर्जी एफआईआर की बात करते हैं? मुझ पर एट्रोसिटी एक्ट लगा तब, जब मैं जेल के अंदर था तब। जेल भेजा गया क्या कह के कि आर्म्स एक्ट लगा है इनके ऊपर। क्या मैं AK-47 लग करके घूम रहा था? क्या मेरे ऊपर एट्रोसिटी एक्ट के धाराएं तब लगी थी जब जेल में था? तो कहां से किसको बोल दिया मैं? आज न्यायालय ने बरी किया है, आज न्यायालय ने बरी किया है, न्यायालय का सम्मान है। मंत्री जी, विपक्ष की ओर से ये भी आरोप है कि इस सरकार में एफआईआर दर्ज नहीं हो रही है कई लोगों की। मैंने वह भी बताया उनको, मैंने वह भी बताया उनको कि किस तरीके से पिछली सरकार में आवेदन दिए थे। ये मैंने पिछली बार भी आपके सामने आंकड़े रखे थे। पिछली सरकार में लोगों ने आवेदन दिए, परंतु उस समय उनके ऊपर एफआईआर नहीं हो पाया। अभी जाकर के एफआईआर हुआ है 2024 में, अभी उन पर कार्रवाइयां हुई हैं। एफआईआर जो पुराने हुए थे, उन पर कार्रवाइयां नहीं हो पाई थी, अभी जाकर कार्रवाई हुई है। मैंने वह तथ्य भी उनके सामने रखा है।